रह रह याद आबैया बेटा दुलरवा के आबैया। भगवान बेटा के मुंडियो कुछ दा दिली। अब पत्थल के छाती बना बेटा मान सिझावी। भगवान ऐ संसार में एक सत के कारण बर बर दुख बर बर गजन। भगवान ठाकुर जी एहन दुख संसार में कोई my के नहीं दी हूं। भगवान तो हारे हो धर्मतमा तोहारे हो सुमय रत हे हो बेटा के मुंडी के भगवान। बाबू सा विधाता तोहारे सुमर के ठाकुर बाबा आ। ए कुटलिया बेटा के ए हो मुरी। भगवान ठाकुर जी स्वामी। हाँ हरनिया। मांस नहीं सिजतो स्वामी। मांस नहीं सिझैये। हे धनु गेला स्वामी। हाँ। धर्म जैता है। हरनिया। हाँ। हम बाबा से फेर पूछ ले छियै हरिणिया। ए बाबा, हाँ हरि सेवक। अपने कहलिए हरिदास कि मांस के बीच से कोई सामान चोरा लेलको। बाबा, सामान भी कूट के मधु मांस में मिला दिलिए, लेकिन मधु मांस नहीं सिझैये। मधु मांस नहीं सिझलै? नहीं बाबा। ए हरि सेवक। हाँ गुरुदेव। तोहर मधु मांस नहीं सिझता। बाबा, आप कौन एहन असगुन भेले बाबा? असगुन या हरि सेवक। बाबा, कौन एहन असगुन भेले? हे हो हरि सेवक। हाँ गुरुदेव। तोहर मधु मांस तब सिझता हरि सेवक हाँ कि सती हरिणिया के बाया पैर चूल्हा में लगो हाँ और तू मधु मांस के दहना हाथ से लारो। ठीक छै गुरुदेव। तभे तोहर मधु मांस सिझता। अपने के जे आदेश हेतै हरिदास करे ले तैयार छै गुरुदेव। जल्दी कर हरि सेवक। ठीक छै महाराज, बहुत जल्दी कह देबै गुरुदेव। बहुत विलम्ब भए रहल छै हरि सेवक। अब तनी टा विलम्ब छै बाबा, तनी टा विलम्ब, अपने के भोजन करा देबै। ठीक छै हरि सेवक, जल्दी करो। ठीक छै बाबा। हरिणिया। स्वामी। बाबा कहिए हरिदास, सती हरिणिया के दहिना टांग चूल्हा में लगा दो और तू दहिना हाथ से मधु मांस के लाड़, तब तोहर मधु मांस सिझतौ। एक तो स्वामी बेटा इस संसार में गेले। हाँ हरिणिया। एक संत के कारण बेटा इस संसार से चल गेले। बात ठीक कहै छौ हरिणिया। केना दहिना पैर चूल्हा में लगेबै स्वामी? हरिणिया, जब बेटा इस संसार से चल गेले तो अपना दोनों प्राणी जिंदा रह के की करबै? आया वही अग्नि में जल के भस्म भा जेबै। हरिणिया, तू जल्दी से चूल्हा लगा, चूल्हा में लगा दो, हम दहिना हाथ से लाड़बै। ठीक छै स्वामी, भगवान के एक बेर ठाकुर जी के गहबर से आबै छी। ठीक छै हरिणिया, जल्दी आब। धर्मराज बाबा हो, ठाकुर जी भगवान, हे हो तोहरे बाबा हो सुमर के हे हो तोहरे देवता सुमर के। धर्मात्मा पर हो लगाबियै चूल्हा में हे या। आ पियरिया। बाबा राखियो सब कपा बन हो। ए हो ये बारी चाचनिया बाबा नहीं हो दुनिया सहाना है होता। आ ए हो ये हो चटनिया। ए हो बाबा ये हो चटनिया। विधाता के करुणा जाति हो दुनिया है संसार। ए हो बारी बारी चाचनिया बाबा जात दुनिया सहाना है होता। परमात्मा रहे पटना साथ है लगा। भगवान तोरे सुमर आ बेटा के मान सिझावे। चूल्हा में पैर हो लगलिया ठाकुर जी आगे माइयो सतक के करणमा बर बर गजानमा होइबे करैगे माइयो। आगे माँ आइयो। सात करानमा बरा गई गजाना। आगे माइयो। कौन जनम के पाप बिसैले पटना नगर में गे माइयो। स्वामी, मान सिझलक कि नहीं स्वामी? हाँ हरिणिया, मान सीज के तैयार भागलो। हरिणिया, ए। ए, जल्दी से बाबा के भोजन लगा दो हरिणिया। बाबा के बैसाबू। ठीक छे हरिणिया, जल्दी से भोजन लगा दो, बाबा के भोजन करा दो बाबा। हाँ हरि सेवक। अब भोजन के सामग्री तैयार भए गेलै बाबा। अब अपने भोजन के लिए आसन ग्रहण करियो बाबा। ठीक छे हरि सेवक। ठीक छे बाबा, बैसियो। ध्यान देबै, 5 गो पत्री भेज देबै तऽ। बैठो ने बाबा। स्वामी। हाँ हरिणिया। ऐ संसार में स्वामी, एक सत के कारण एते एते बड़ा दुख स्वामी। बात ठीक कहै छो हरिणिया। लेकिन आए ये संसार में स्वामी, स्वामी तब कहिए देव ने मारे डांग, देव चढ़ावे कुपंथ बाट। बात ठीक कहै छो हरिणिया। भगवान डांग ने मारे ये स्वामी, भगवान कुपंथ बाट चढ़ा दई। हरिणिया। स्वामी। हाँ। बाबा के बैसाबू। ठीक छे बाबा। बाबा, अपने भोजन के लिए बैसियो बाबा। ठीक छे हरि सेवक। हे हो कारिलन भोजनमा बाबा करी हो हरिया तेरा हो दुआ। हो खुश मनस करी हो, बाबा करी हो भोजना आगे हो रे। ए। आँय? हाँ बाबा। हरि सेवक। हाँ गुरुदेव। ई दू मूर्ति भोजन हरि सेवक। बाबा। तऽ बाबा, और ककरो बजा लेबै? बाबा। हाँ हरि अपने सेवक। दो मूर्ति छे, दोनों मूर्ति भोजन क्या लियो बाबा। ए हो हरि सेवक। हाँ गुरुदेव। तोरा दुआर पर हरि जी। हाँ महाराज। 5 मूर्ति भोजन। बाबा, अपना दो मूर्ति छे, दोनों मूर्ति भोजन कर लियो बाबा। क्या ये डोम के दरवाजा पर आपका भोजन करते बाबा? ए हरि सेवक। हाँ गुरुदेव। जब तक 5 मूर्ति न बढ़ता तब तक हम भोजन न करबा। महावीर जी चलो। बाबा। आओ चलो, ए चलो, ए बाबा, चलो चलो। चलो महावीर जी। हाँ, हम एकदम चल देबै। बाबा बैसो बाबा गुस्सा नहीं है हो ना ना बाबा यो चलू यो बाबा ए हरि सेवक एक हाँ, गुरुदेव। साँझे एलिए ये 3 बजे भोर के खिया रहले हमें नहीं खा बाबा। बाबा बैसो बाबा। बाबा हरि सेवक बाबा हाँ हरि सेवक बैसो बाबा भोजन पर बैसियो बाबा। हरि सेवक हाँ गुरुदेव। जब तक 5 मूर्ति नहीं बैठता तब तक हम भोजन नहीं करबो। बाबा अपने कहियो कि डोम के निमंत्रण देने से कौन संत हमरा दरवाजा पैते बाबा भोजन ठीक छै हरि सेवक 5 जगह लगवा परोसा। बाबा हाँ 5 जगह परोसा लगेबा। हाँ 5 जगह परोसा लगबो। ठीक छै बाबा हरिणिया 5 जगह परोसा लगा दियो। स्वामी हाँ हरिणिया। बाबा तो दुइये मूर्ति है स्वामी। बाबा कहिए हरिदास जब तक तू 5 जगह भोजन नहीं लगे हो तो भोजन नहीं करबा हो। ठीक छै स्वामी हम 5 जगह लगा दे। ठीक छै जल्दी से लगा दो। भगवान ऐ संसार में यही कौन एक सत के कारण इतने इतने बड़ा दुख। बाबा 5 जगह भोजन लगा दिलिए बाबा। ठीक छै हरि सेवक बैठो। बाबा अगर पटना नगर के नर नारी देखते बाबा कते हरिदास कहीं पागल तो नहीं भए गेले कि एक संत के साथ में बैस के भोजन करैये। ए हरि सेवक। हाँ गुरुदेव। चला बैठ के संत के साथ में तो कुछ भोजन का ला हरि सेवक। बाबा बार बार अपने के धर्म के बचावे ला हरिदास तैयार छे बाबा। अपने देखे में ज्योतिष के पंडित लागे छे बाबा। केना के अपने के संग साथ में बैस के हम डोम जाति के डोम छे बाबा। ए हरि सेवक। अधर्म जाति छे बाबा। केना के अपने के संग साथ में बैसबे बाबा। अगर तू नहीं बैठबो तो हम जा रहल छियो। चला बाबा हो चलू ए चलू हे यो चलिए ना भाई। जरूर भोजन करबे बाबा। बाबा ठीक छै बैठो। बाबा एगो भोजन के चलते भरि रात जगा दे अभी तक नहीं सुत लिए यो। बैठू बाबा जरूर हमहू दोनों आदमी भोजन करे छियै। ठीक छै बैठो। चलो हरिणिया भोजन कै ले। एतबा में तो 1 लाख आदमी के खिया देती। स्वामी। हाँ हरिणिया। आप जात पटना नगरी में नहीं बच। हरिणिया अंतिम बेला छो हरिणिया। अगर बाबा के बात नहीं राखे छो तो अपना दरवाजा से भूखल चल जेतो हरिणिया। आजू जाता जाता है स्वामी पटना है नागा आजू जाता जाता स्वामी आजू जाता जाता स्वामी आजू जाता जाता स्वामी आजू जाता हाँ हरिनिया। केना बाबा के साथ में भोजन करबो? हरिनिया बाबा कहिए हरिदास जब तक तुम दोनों प्राणी भोजन नहीं करबो तो हम भी भोजन नहीं करबो। दरवाजा से चल जेतो हरिनिया, श्राप दे के चल जेतो। ठीक छै साहब। ठीक छै, चलो बैस के भोजन क्या लिए। बाबा ठीक छै, हमहूँ दोनों मूर्ति बैस के भोजन क्या लै छियै बाबा। ठीक छै हरि सेवक, बैठो। हरि सेवक। हाँ गुरुदेव। बढ़िया से बैठो। ए हरि सेवक। हाँ बाबा। 5 मूर्ति भोजन लिखे छै तोरा दुआर। बाबा ओकरा बैसैयो नहि होइ छै, ई केना बैसै छै? एकरा कहियो पलथी मारि के बैसै। हमे 4 आदमी छी, पाँचम आदमी कतऽ से अनबै बाबा? ए हरि सेवक। हाँ गुरुदेव। 2 मूर्ति हम, 3 मूर्ति तू। हैं सरकार, हम 2 मूर्ति छी सरकार, हम 3 मूर्ति नहीं छी बाबा। नहीं हरि सेवक, तू झूठ बोले छी। गुरुदेव क्षमा कर दियो बाबा, हम दोनों प्राणी 2 मूर्ति छी बाबा, तेसर मूर्ति नहीं छी हमरा घर में। ए महावीर जी चलो। चला बाबा, हे अबरी नहीं रुकबै। नहीं, चलो। ए चलो चलो हे बाबा। सुनो बाबा। बाबा हमरा त पेट में चूहा एना कुदकै एना छै। नहीं करियो बाबा। बाबा भोजन क्या लियो? जब तक 5 मूर्ति नहीं बढ़ता तब तक भोजन नहीं करबो। हमे कहै छी बाबा यह रास्ता धए लियो साउंड वाला। कथी लेते वाला जांच लै छै बाबा। हम 2 मूर्ति छे बाबा, दोनों मूर्ति अपने के साथ में बैस के भोजन क्या रहल छी। हरि सेवक। हाँ गुरुदेव। हे हो हरि सेवक। हाँ बाबा। 2 मूर्ति हम छियै हरि सेवक। हाँ गुरुदेव। और 3 मूर्ति तू छ, 5 मूर्ति भए गेलै। गिनहा त क्या मूर्ति भेलियै? बाबा अपने हमरा बेटा के खोजे छियै। आहा, हमर बेटा बड़ी दूर खेले ले चल गेलै बाबा। तोहर बेटा खेलल गेलै? बगले हाँ बाबा। बगले बाबा आओ, बगले में स्टेशन छै, चलो चलो ओतै गाड़ी धरबै, पलमन की होते हेबे चल देबै। महावीर जी। बाबा चलू। बाबा। हे बाबा चलू। रुक बेटा जा। बड़ी दूर खेले ले चल गेलै बाबा। ठीक छै महावीर जी, ओकर बेटा गेलै खेले ले। खेले ले गेलै त अपनो के चलू ने खेल लेबै। आप पहले बैठू, आप पहले ओकरा बेटा के बोले नहीं छै। यहीं बोले भाई। हरि सेवक। हाँ गुरुदेव। बेटा गेलै तोहर खेले ले? हाँ प्रभु। बाबा बेटा बड़ी दूर चल गेलै खेले ले। ठीक छै हरि सेवक। हाँ गुरुदेव। जब तोहर बेटा खेलल गेल हाँ तो बेटा के तू आवाज लगबो। बाबा अपना चारों मूर्ति भोजन क्या लियो, बेटा बड़ी दूर में खेले।